संपूर्ण भारत म कोरोना वायरस के कहर के दंश धीरे-धीरे गांव-गंवई, शहर मुख्यालय म अपन गति ल, पांव ल पसारत दिखाई देवत हे, जेकर खातिर निजात पाए बर भारत के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी हर जम्मो जनता मन ला आग्रह करे रिहिस कि ठीक रात के 9 बजे संपूर्ण भारत म जगमग दिया जला करके कोरोना वायरस ल भगाए के खातिर और भारत म एकजुटता दिखाए के खातिर दिया जलाए और मोमबत्ती जलाए, लालटेन जलाए के आग्रह ल करे रिहिस, जेकर आदेश के परिपालन करत करत भारत के संपूर्ण नागरिक म अपन घर मुहाटी, छत, आंगन, बालकनी, जम्मो ठौर म जगमग दिवाली के वातावरण हर सुसज्जित रिहिस, जहां भारत ले 100 योजन दूर कोरोना वायरस ला भगाए के खातिर थाली बजाए गिस, दिया जलाए गिस, जेकर रूप हर दिवाली के रूप म जगमग दिखाई देवत रिहिस, जहां भारत में ये कोरोना वायरस के कहर के खातिर संपूर्ण देश विदेश में भी लॉकडाउन ला करे गिस हे, जहां पांव पसारत ये बीमारी कोरोना वायरस हर गति लेवत हे, तेकर खातिर निजात पाए बर और भारत में एकजुटता के प्रतीक ला दिखाए के खातिर श्री नरेंद्र मोदी हर अपन जनता मन ला आग्रह करे रिहिस कि अपन घर मुहाटी म लालटेन जलावा, दिया जलावा और रोशनी कर करके कोरोना वायरस ला भारत ले 100 योजन ले ज्यादा दूर भगावा। ये आयोजन ला करे गे रिहिस, जहां जन जनता मन अपन घर दुआरी मुहाटी म जनता कर्फ्यू के बाद भी दिया जला के आयोजन ल करिन हे और छोटे दिवाली के पर्व ल मना करके सुख शांति, भारत म सहोदरता और भाईचारा के एकजुटता के प्रतीक ल दिखाए के खातिर जन जन मन अपन घर ले निकल के दिया जला करके संदेश ल बताइन हे, जहां हर घर के दुआरी, मुहाटी, छत, बालकनी म दिया जला करके जगमग वातावरण के प्रतिकूल वातावरण ल खिलाइन हे। हमर चैनल म लाइक करो, सब्सक्राइब करो। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। तो ये बता कि आज काबर हर घर में, हर घर के आंगन में आज दिया जलाए गिस हे, का खातिर बर ए ह? ये जो कोरोना वायरस के अभी हमर देश में, पूरा वर्ल्ड में हाँ। चलत हे, ओकर बर हमर मोदी सरकार हाँ। सब झिन ला हाँ। दिया जलाए के आग्रह करे रहिस। हाँ। 9 बजे से 9 मिनट तक। तो ओकर बर हमन दिया जलाए हन। और एक धारणा है हमर हाँ। भारत संस्कृति में कि दीप से अंधेरा को उजियारा करते हैं, है ना? तो दीप जला के हमन हाँ। अपन के मन ला शांति प्रदान करत हन और देश ला एकता के संग में खड़े करना चाहत हन। हाँ। और हमर जो भी स्वास्थ्यकर्मी और सेना मन हे और पुलिस वाला मन हे, ओमन के कार्य ल देखते हुए हमन ये दीप जला के ओमन ला सम्मान करना चाहत हन। दिया जलाए ले घर में खुशी शांति के माहौल बनथे कहिके कथे, ओकर बर का करे हा? हाँ, दिया जलाए ले बहुत सुख शांति और समृद्धि आथे घर में, और घर परिवार के पूरा सब खुश हन और दीपावली की तरह आज दिया जलात हन। ठीक।